जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। आज मैं आप मन बर लेके आए हौं चिकन के सूप के रेसिपी, जो हर सर्दी म हमर शरीर बर काफ़ी ज़्यादा फायदेमंद होथे। अउ एक बार आप मन ये सूप ला पी लेहू ना संगवारी हो, त एकर स्वाद ला तो आप मन भूल ही नहीं पाहू। ए हर एतके ज़्यादा स्वादिष्ट लगथे। त आवव, देखथन एला कइसे बनाथे। चिकन सूप बनाए बर सबले पहिली हमन ला चाहिए होही चिकन। त इहाँ मैं हर 300 ग्राम चिकन ले हौं। जब भी आप मन चिकन सूप बनाहू ना संगवारी हो, त कोशिश करू हड्डी वाला पीस लेहे के। अउ अब हमन सूप बनाए के प्रोसेस शुरू करथन। त अब हमन कुकर म 1 चम्मच रिफाइंड तेल डाल लेबो। आप मन एमा सरसों के तेल ला छोड़ के कोई भी तेल के इस्तेमाल कर सकत हो संगवारी हो। त जब तेल ह बढ़िया से गरम हो जाही, तब हमन एमा डालबो दू तेज पत्ता। आप मन जब भी सूप बनाहू ना संगवारी हो, त ओमा तेज पत्ता तो जरूर डालहू, एकर ले एमा काफ़ी अच्छा स्वाद आथे। अउ अब हमन एमा तीन चार लौंग, थोड़े से दालचीनी के टुकड़ा, थोड़े से बारीक कटे हुए लहसुन, अदरक, अउ ये बारीक कटे हुए प्याज डाल के एला हल्का सा भूंज लेबो। सब चीज मन बढ़िया से भून चुके हे। अब हमन चिकन के पीस ला डाल के एला 6 से 7 मिनट तक भुंजाए देबो। हमन ला एला भूनना बहुत ही जरूरी हे संगवारी हो। एकर से ना का होही कि चिकन म जो अलग से गंध आथे, ओहर आना बंद हो जाही। अउ दूसरा कि जो एकर कच्चापन हे, ओहर चल दिही। त ये देखो, चिकन हर काफ़ी अच्छा से भून चुके हे। अब हमन एमा डाल देबो 1 छोटे चम्मच नमक। एकर ले चिकन हर जल्दी पक के तैयार हो जाही। नमक ला बढ़िया से मिलाए के बाद अब हमन एमा पानी डालबो। त मैं हर इहाँ 300 ग्राम चिकन म 1 लीटर पानी के इस्तेमाल करत हौं। पानी ला आप मन ज़्यादा ही रखू संगवारी हो, काबर कि पके के बाद एकर मात्रा हर कम हो जाथे। अउ अब हमन कुकर के ढक्कन लगा देबो अउ एला कम आंच म तीन सीटी के होत ले पकाबो। त ये देखो, तीन सीटी हो चुके हे। अब हमन गैस ला बंद कर देबो अउ एकर सीटी ला पूरा खुले देबो। ओकर बाद हमन एकर ढक्कन ला खोलबो। त 20 मिनट बाद हमन कुकर के सीटी ला चेक कर लेथन। त आप मन देख पात हो संगवारी हो, एकर सीटी हर पूरा खुल चुके हे। अब हमन ढक्कन ला खोल लेबो। त ये देखो, हमर चिकन ह कत्ता बढ़िया से उबल चुके हे। हमन ला चिकन ला बिल्कुल अइसने एकदम मुलायम के होत ले पकाना हे। त अब हमन एला फटाफट छन्नी म डाल के छान लेबो। अउ ये जो चिकन के पानी हे, एला हमन ला फेंकना नइ हे, एहर सूप म काम आही। अउ अब हमन छन्नी ले चिकन के पीस मन ला निकाल लेबो, अउ बाकी मन ला इमा रहे देबो, काबर कि एमन सब के स्वाद हर चिकन म आ चुके हे, त हमन ला एकर अब बिल्कुल भी जरूरत नइ हे, एला खाली स्वाद बर डाले जाथे। त ये देखो, हमन चिकन के पीस ला अलग कर ले हन। अब हमन एला कांटा चम्मच ले एकर छोटे-छोटे पीस निकाल लेबो, अउ एमा जत्ता भी हड्डी वगैरह होही, ओमन ला भी हमन अलग कर देबो। हमन ला खाली मांस ला निकाल के रखना हे। चिकन हर बहुत ज़्यादा गरम हे संगवारी हो, त ओकरे बर मैं हर एला कांटा चम्मच ले निकालत हौं। आप मन चाहो त एला हाथ ले भी निकाल सकत हव। त ये देखो संगवारी हो, मैं हर चिकन के हड्डी मन ला निकाल के अलग कर ले हौं, काबर कि सूप म ओकर बिल्कुल भी जरूरत नइ होय। त अब हमन चलथन सूप बनाए के प्रोसेस म। त सबले पहिली कढ़ाई म हमन जो चिकन के पानी रखे रहेन, ओला डाल देबो। अउ अब हमन एमा स्वाद बर 1 छोटे चम्मच काली मिर्च के पाउडर डाल देबो। सूप म यदि काली मिर्च नइ होय, त पिए म बिल्कुल भी मजा नइ आय संगवारी हो। त ये हर खाली स्वाद बर नइ होय, बल्कि ये हर सर्दी जुकाम वगैरह म भी काफ़ी ज़्यादा फायदेमंद होथे। अउ अब हमन एमा डालबो थोड़ी सी प्याज भाजी, धनिया पत्ती, अउ अब ये चिकन के टुकड़ा ला डाल के एला ज़्यादा आंच म उबले देबो। त त आप मन देख सकत हो संगवारी हो, सूप म उबाल आ चुके हे। अउ इहाँ मैं हर एक अंडा ले हव। अब हमन एला बढ़िया से फेंट लेबो। अउ फेंटे के बाद एला सूप म थोर-थोर करके डालत जाबो अउ चम्मच ले इसे धीरे-धीरे करके मिलात जाबो। हमन ला एला एक बार म नइ डालना हे संगवारी हो, नइ तो अंडा जो हे वो सूप के साथ पूरा घुल जाही अउ हमन ला अंडा ला घोलना नइ हे। अउ हमन ला एला डालत समय गैस के आंच ला तेज रखना हे संगवारी हो, काबर कि तेज आंच म ही अंडा जो हे वो बढ़िया से बड़े-बड़े पीस म बनही। त चिकन सूप तो बन के बिल्कुल रेडी हे। अउ यदि आप मन एला रेस्टोरेंट जैसे सूप बनाना चाहत हव, त 1 से 2 चम्मच अभी एमा अरारोट के घोल डाल के मिला सकत हो संगवारी हो। पर हमन एला आज अइसने परोसबो, काबर कि जो स्वाद आप मन ला एला अइसने पिए म आही ना, वो स्वाद आप मन ला अरारोट वाला घोल म नइ आए। त आप मन एला मोर तरीका ले एक बार जरूर बना के देखो संगवारी हो, अउ बना के मोला कमेंट करके जरूर बताहू कि बिना अरारोट घोल डाले कइसे लगिस आप मन के चिकन सूप हर। त आप मन देख पात हो संगवारी हो, सूप हर काफी अच्छा से पक चुके हे। आप मन एकर रस ला अपन पसंद से पतला या मोटा रख सकत हव। त अब हमन एला फटाफट कटोरी म परोसबो। त ये हमर गरमा गरम चिकन सूप बन के तैयार हे। लगत हे ना एकदम रेस्टोरेंट वाला चिकन सूप के जैसे। ए हर देखे म जतना सुंदर लगत हे ना संगवारी हो, पिए म ओकर ले दो गुना ज्यादा स्वादिष्ट लगही। त बनाओ फिर ये ठंड म अपन अपन घर म चिकन सूप अउ पी के ठंड के मजा लेवव। आशा करथौं आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक अउ शेयर अउ सब्सक्राइब करना ना भूलव संगवारी हो।